माँ, हाँ, मैं सोचत रहे हूँ कि अपन बाल ल अतना कटवा देंव का? चुप रे, दू तीन घाव बिना बताए कटवाए हस त तोर सुसी पूरा नहीं होइस? जो कटाहूं कहत हस, एक कनिक बाढ़े ल धरही तहन बालेच ला कटही। एतिन कटाए ल नी दूं तहन ओतिन जाके कटा डलबे। तुमन ला बाहर में रखनाच नहीं चाहिए। ए पढ़ाई लिखाई कुछु नहीं, मनमानी ज्यादा रथे। बिना बताए बाल ला कटवा के लाने हस, अब बाढ़े हे तेला कटाहूं कहत हस फेर। बने लंबा लंबा बाल रखतेस ते। अभी कनिहा भर बाल हो जाए रहतिस हे, ते झार एक कनिक बाढ़थे तहन फट ले कटाही। ए आजकल के का फैशन हे ददा, ठूठी ठूठी बाल ल रखना। बने लंबा लंबा बाल रखतिस ते। हमर जमाना में सबके कनिहा कनिहा भर बाल रहय। अउ तुम